जय धरम जम्मो संगीरिन। इन्ना नाम कुँड़ुख़ पुथी बचओत और ई पुथी नू जो टीप रई, ई टीप गही नामे रई फग्गु। फग्गुन हिन्दी नू फगुआ बअनर। और ई फग्गु जो कि नम्है कुँड़ुख़र गही परब तली फग्गु परब, फग्गु चंदो नू नाम मनाबअदत। तो आदिवासी क्यों मनाते हैं फगुआ? इस त्योहार को मनाने का रहस्य क्या है? तो एरदत नाम ओरे नन्दत। बक गही माने, जो कि इसन शब्द रई, इबड़ा गही मने एन्दरा मनी। और इदिन सन्नी सन्नी बक नू टूड़चका रई। नीम अकय दौ ती एरके और वीडियोन लास्ट गूटी जरूर एरते राके। बक गही माने खिलपाइत। इन्द्रिम भी जो कि नमा गे दुख विपत चेल बरचा एन्ने लेखा। तो इसन रई दुखे बेड़ा, खिलपाइत मने दुखे बेड़ा। खोबरारना, जिया कोल्लम नन्ना। सन्नी सन्नी, इदी ही माने मनी का छोटे छोटे। चड्डेम, यानी कि करने। सिरजन विरजन, इदिन नाम बअदत का जनम करम। मेरखा बदाली, सरगेन। सौंसे ख़ेख़ेल गोट्टा राजी, कन्ना चियारी, चान बछर। तो एन्ने लेखा इसन बक रई सन्नी सन्नी, और इबड़ा बक गही माने हूँ तिंका रई। तो इसन जो बक रई, इबड़ा बक का दुम नमा गे आगे ता चैप्टर नू जो कि बग्गे ख़क्खरओ एरा गे, और इबड़ा बक गनेम आद हूँ बनिचकी रई। और एरदत अन्ती तब आगे। हुल्लो परिया गही कत्था तली, गुमला सहरे ती पछमे खुखड़ापुर मंगलबीर नामे गही ओन्टे परता रई। असानुम सारू परता रई। सारू परता मइय्याँ कोहाँ ले सेम्बाली मन रहचा। अदी गही नामे सरा हरा सेम्बाली मन रहचा। सेम्बाली मन अगम मेच्छा रहचा। आद मेरखा अंड़सरआ लगिया। मेरखा मने बदाली नू अंड़सरना लेखा एथरआ लगिया। आ सेम्बाली मन नू सोनो गिधी अरा रूपो गिधी रहचा। एड़ो ओड़ा चड्डेम मनवा ख़द्दर गे अकय सस्ती अरा दुखे मना लगिया। अबड़ा ओड़द मनवा ख़द्दरिन तंगआ आहार कमआ मोखा लगिया। सौंसे कुँड़ुख़ राजी नू आलर गे खरा खिलपाइत बेड़ा रहचा। एन्ने ती मनवा ख़द्दर घटरते जुक्की मनते काला लगियर। यानी कि सोनो गिधी अरा रूपो गिधी एड़ोद रआ लगिया सारू परता नू। तो अबड़द ख़द्दारिन, खास करके बोलो ख़द्दारिन अबड़द बड़ी दुखे अंड़सतआ लगिया। है मला एकासे का आद मोखा चिआ लगिया अबड़ा ख़द्दारिन होआ होआ। तंग्है खेड्ड गने होआर की मोखा लगिया। एसगन सेम्बाली मन नू होआ लिया तंग्है खोता नू और ख़द्दारिन मोखा लगिया। सोनो गिधी अरा रूपो गिधी और गिधी तो अकय कोहाँ कोहाँ रआ काली एरते रअदर। एन्ने लेखा मोखा चिआ लगिया। अब एरदत। गिध अरा गिधी मनुखर गही उगता पगसिन खोता कमआ गे सेम्बाली मन्नन हूँ होआ लगिया। यानी कि उगता पगसी कुँड़ुख़र गही रआ लगिया नम्है उइका पुरखर गही अदिन हूँ होआर की खोता कमआ गे तंग्है मन नू उइया लगिया। एथरआ लगी हाँ निमा गे मन नू गिधी। आलर गही सन्नी सन्नी ख़द्दारिन सेम्बाली मन नू होअर चर्रा मोखा लगिया। और सन्नी सन्नी ख़द्दारिन एकसानुम किदिचकर और आलर पहें अबड़र काम गुट्ठी नना लगियर उइयर की ख़द्दन होले हूँ अबड़र एन्देर नना लगिया कि सोनो गिधी अरा रूपो गिधी होअर की चर्रा पलकर की मोखा लगिया तंग्है खोता नू। अब एरदत का आसे पसेन ता तंग्यो तम्बर ख़द्दर गही करने चींखा खोबरारआ लगियर। और तंग्यो तम्बर एन्देर नना लगियर का चींखा खेरआ लगियर, लेकिन एन्देर ननोय चींखा ती हूँ मा ख़क्खरआ लगियर। सोनो गिधी अरा रूपो गिधी एड़ोद मिलजुल के मोखा चिआ लगिया। खोबरारनन आला एन्दरा लिखचकर इसन आलय मंजा केरा। एन्ने खोबरारते खोबरारते जिया हूँ अबड़र गही सन्नी कुना मना काला लगिया। पहें बछाबअउर ने हूँ मल रहचर। पहें बछाबअउर ने हूँ मल रहचर। एन्ने ती मनुखर घटरते का लगियर। एन्नेम होआ होआ रोज रोज मोखा लगिया, सोनो गिधी अरा रूपो गिधी इन्ना नेखय ख़द्दा नुम होच्चा, नेखय ख़द्दासिन होच्चा, एन्ने होआ होआ मोखते कला लगिया और एन्ने लेखा नना लगिया गिधिद और बछा बुउर ने हूँ मल रहचर। एन्ने ती मनुखर घटरते काला लगियर। अब एरदत इसन। इबड़ा कत्था महादेवसिन खबर ख़क्खरा और इबड़ा कत्थन महादेवस एकासिम मेंजा चिच्चस, नेखय तिम मेंजस। बैती अब एरदत। महादेवस घोखा हेलरस, बाप रे, एन हुरमी उल्ला मनवा ख़द्दारिन सिरजन बिरजन नन्ते बरआ लगदन, पहें ख़ेख़ेल नू मनुखर घटरतेम का लगनर। महादेवस गही घोखनन एरर पार्वती बाचा, अना धर्मे, नीन तो सौंसे ख़ेख़ेल अरा मेर्ख़ा ता खभैर अख़दय बअदन। नीनिम जुनू तेंगा, मनवा ख़द्दर एन्देर मना लगनर, नेखय कूल पोट्टा नू मनवा ख़द्दर कोरआ लगनर। अक्कु धर्मेस महादेवस नितकी उल्ला मनुखर गही काना बरना एरा लगदस, अरा छछेम मनर जोहा लगदस। जोहा लगदस मने आस एरा लगदस का मनुखर आखिर ख़द्दर कानर तो कानर एकसन बअर की आस एरा खापा लगदस, नजर चलबआ लगदस। मुंजा नू एन्देर एरदस का सोनो गिधी अरा रूपो गिधी मनुखरिन तंगआ ओना मोखना आहार कमआ लगी। उगता पगसिन सिम्बी बटकी भेटांगो खलता घोरना गुट्ठिन सिम्बाली मन नू खोता कमआ गे हुई। मनुखरिन हूँ सिम्बाली खोता नू आहार कमई मोखी। धर्मेस अक्कु सोनो गिधी अरा रूपो गिधिन लवआ गे रोजोट नंजस। यानी कि आस एरा लगदस का ओहो गिधी दुम हुई ख़द्दारिन, बअर की आस सोनो गिधी अरा रूपो गिधिन लवआ गे चिहुट नंजस, प्रयास नना लगदस। इदी गही संगेम सिम्बाली मन्नद हूँ खंडा गे सपड़ारआ धर्मेस आस मुहटा मनर सोनो गिधी अरा रूपो गिधिन लवआ गे काला हेलरस। लवआ गे काना ती मुन्ध आस लोहरर गही एड़पा केरस। यानी कि सोनो गिधिन और रूपो गिधिन आस अकय खिसारस केरस और इदिन लवआ गे आस लोहरर गुया काला हेलरस। अब एरदत। धर्मेस लोहरर ती आनियस, नीम एंगा गे 12 मन गही धनहु अरा नौ मन गही कन्ना कमआ चिआ। लोहरारिन बाचस का एन सोनो गिधी अरा रूपो गिधिन लवआ गे कादन। लोहरर बाचर, अना धर्मे नीन असन अम्बा कला, अबड़ा सोनो गिधी अरा रूपो गिधी मनुखरिन चर्रा कमई चिई। धर्मेस मलम मंचस ख़ने धनहु अरा कन्ना चियारी कमचर दरा चिच्चर। धर्मेसिन बआ लगनर का नीन अम्बा कला, असन कालो इन्ना निंगन चर्रो पलको और मोख़ो चिओ सोनो गिधी अरा रूपो गिधी। अन्नु हूँ धर्मेस मल मंचस और आस चला केरस। धर्मेस कालते कालते मंगल बीर परता हेद्दे अंड़सियस। हेद्देम सारू परता नू सरा हरा सेम्बाली मन एथरा। सेम्बाली मन मेरखन अंड़सरआ लगिया। धर्मेस मन हेद्दे केरस अरा मचा कमचस, अड्डा लवचस। असानुम आस मचा कमचस और अड्डा लवचिच्चस। सोनो गिधी अरा रूपो गिधी धर्मेसिन एरर मोख़ा गे झपटआ बिद्दिया पहें आस लवआ गे सपड़ारस। तंगआ धनु कन्ना ती एन्ने बान लवचस का सोनो गिधी गही कुक्क अरा मेद ओंगहो नुम छितिरछांद मंजा केरा। और ओंगहो नुम बान लवचस ख़ने रूपो गिधी गही कुक्क पोट्टा अरा डेना छितिरछांद मंजा दरा ख़ेख़ेल नू खतरा केरा। धर्मेस एन्ने लेखा निसान टीक के पूरा लवचस जो कि सोनो गिधी अरा रूपो गिधी एड़ोद खतरा केरा। है मला, अब एरदत आगे नाम। सोनो गिधी अरा रूपो गिधी खतरा केरा। अब एरदत। मुंजा नू धर्मेस घोखचस का सेम्बाली मन रओ होले अउरेम ढेरा बसा ननो। धर्मेस घोखचस का सेम्बाली मनन अगर रआ चिओन होले और हूँ गिधी बरअर की इसन डेरा ननो चिओ और ख़द्दारिन एन्ने लेखा दुम ससाइत अंड़सतओ। अंतले धर्मेस सेम्बाली मनन हूँ टिड्डा चिच्चस, यानी कि धर्मेस फिर सेम्बाली मनन हूँ खोदचस और खत्ता चिच्चस। सेम्बाली मन खतरा अरा सोनो गिधी रूपो गिधी केच्चा केरा। और सेम्बाली मनन हूँ आस टिड्डा चिच्चस और सोनो रूपो गिधीद हूँ केच्चा केरा। गोट्टा ख़ेख़ेल नू मनुखर गे दव मंजा, होरमारिन रिझरआ अरा खुसमारआ हेलरर और होरमर दिम अकय दव ती रिझरर अरा खुसमारआ हेलरर। धूली नुम हूरी बेचा हेलरर। औंगे कुँड़ुख़र चान चान नू सोनो रूपो गिधिन लवआ गे फग्गु सेंदरा बेचनर, सेम्बाली डाँड़न फग्गु खंडनर, हुरमी एड़पा नू असमा बारनर, दव दव ओन्नर मोख़नर, खुसमारनर और इन्ने लेखा डंडी हूँ पाड़नर का इसन टूड़चका रई, है मला। तो एरा इसन, ने भैया हुर्रे बेचदर, सरगे धूली चोआ लगी, बबू भैया रे हुर्रे बेचदर, सरगे धूली चोआ लगी। इन्ने लेखा डंडी पाड़नर अकय दव ती एन्देरगे का जो अबड़र गे ससाइत अंड़सतआ लगिया सोनो रूपो गिधिद अब ने हूँ ससाइत मल अंड़सतओर। तो एका बारी धर्मेस सोनो गिधि अरा रूपो गिधिन लवचस, हने गोटा ख़ेख़ेल अकय दव मंजा केरा और धूली चोआ हेलरा, औंगे से इन्ने लेखा डंडी पाड़नर, जो कि नेखय ख़द्दारिन ससाइत अंड़सतआ लगिया अबड़ारिन, एसगन रोपा इदआ लगियर असनुम नेकरिम पाड़नर, एसगन धूली नू ख़द्दर बेचा लियर असनुम अबड़र पाड़नर। ई वीडियोन ईरू जम्मोरिन जय धरम जोहार। एकासे लग्गिया जरूर कमेंट नू टूड़ना गही चिहुट ननके।